ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ ಇದು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಆದಿತ್ಯವಾರ ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಕಾಲಾಷ್ಟಮಿ ಇದು ಪಿತೃಪಕ್ಷದ ಕಾಲಾಷ್ಟಮಿ ಮತ್ತು ಇವತ್ತು ಸಿದ್ಧಿಯೋಗ ಹಾಗೂ ವಜ್ರಯೋಗದ ಸಂಯೋಗವೂ ಆಗಿದೆ ಹಾಗಾಗಿ ಇದು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಕಾಲಾಷ್ಟಮಿ ಇವತ್ತು ನಾವು ಅಷ್ಟೇ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಕಾಲಭೈರವ ದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ ಈ ಮಂತ್ರವು ತುಂಬಾ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾಗಿದೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಬೀಜಾಕ್ಷರಗಳಿವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ತಲಾ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ತಕ್ಷಣ ಮನೋಕಾಮನೆಗಳೆಲ್ಲ ಈಡೇರ್ತವೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಕಾಲಭೈರವ ದೇವರು ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ತುಂಬಾ ಬೇಗ ಫಲ ಕೊಡುವ ದೇವರು ಅಪಾರ ಪುಣ್ಯ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ ವಾಮಾಚಾರ ಪ್ರಯೋಗದಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗ್ತದೆ ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ಹಾಗೂ ಶತ್ರು ಬಾಧೆ ದೂರವಾಗ್ತದೆ ಘೋರ ಭಯಂಕರ ಕಷ್ಟಗಳು ಕೂಡ ಪರಿಹಾರವಾಗ್ತವೆ ಮತ್ತು ಗ್ರಹ ದೋಷ ನಿವಾರಣೆಯಾಗ್ತದೆ ಇವತ್ತು ತಪ್ಪದೆ ಶಿವದೇವರ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಐದು ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಹಾಕಿ ಎಳ್ಳೆಣ್ಣೆಯಿಂದ ದೀಪ ಹಚ್ಚಿ ಬನ್ನಿ ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ನಾಗರಾಜ ದೇವರು ಯಾರು ಎಂದು ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಡಿ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ದೇವರು ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಅನಿತಾ ಉಪಾಧ್ಯ ಅನಿತಾ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡ್ಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡ್ವಾ ಕಾಲಾಷ್ಟಮಿಯು ಯಾವ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಬರುತ್ತದೆ ಎ ಕೃಷ್ಣ ಪಕ್ಷ ಬಿ ಶುಕ್ಲ ಪಕ್ಷ ಸಿ ಉತ್ತರ ಪಕ್ಷ ಡಿ ಪಶ್ಚಿಮ ಪಕ್ಷ ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸ್ರನ್ನು ನಾಳಿನ ವೀಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಕಾಲಾಷ್ಟಮಿ ಮಂತ್ರವನ್ನು ನೂರ ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಕಾಲಭೈರವಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ಆನ್ಲೈನಿಂದ ಕುಂಕುಮ ಡಬ್ಬಿಯನ್ನು ಖರೀದಿಸಲು ಇಚ್ಛಿಸುವವರು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ ಕುಂಕುಮ ಡಬ್ಬಿಯನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं सौं कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं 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 श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौं कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां श्रीं श्रौं कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौं कालभैरवाय नमः ॐ श्रां श्रीं श्रौं कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां श्रीं श्रौं कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौं कालभैरवाय नमः ॐ श्रां श्रीं श्रौं कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं सौं कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं सौं कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां शां श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां श्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ शां ह्रीं श्रौं कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ श्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं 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 श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां श्रीं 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 श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौं कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः ॐ ह्रां ह्रीं श्रौ कालभैरवाय नमः